राम राम अउ जय जोहार संगवारी हो। मैं योगेश्वरी साहू धर के आए हंव एक ठन अउ पुराना छत्तीसगढ़ी किस्सा ला। किस्सा के नाम हवय जान परे। अब्बड़ दिन पहिली के बात रहिस हे। एक ठन गांव में एक झन डोकरी अउ डोकरा रहय। ओकर एके झन बेटा रहय। ओकर नाम रहय लेड़गा। लेड़गा जस नाम तस काम। दिन भर खेलत कूदत रहय अउ एती ओती गली खोर में घूमय। एक दिन के बात हे, जब लेड़गा ह खेले बर गिस, त ओकर संगवारी मन किथे, "भग रे लेड़गा, हमन तोला नइ खेलान।" त लेड़गा पूछथे, "काबर नइ खेलावा मोला?" "त तोर बिहाव नइ होय, हमर सब्बो झन के बिहाव हो गे हे, त तैं निच्चट कुंवारा हस, तोला हमन नइ खेलान।" लेड़गा ह रोवत रोवत अपन घर कोती आ जथे अउ घर में आके अपन दाई अउ बाबू ल किथे, "दाई बाबू, तुमन मोर आजेच बिहाव कर दो।" त ओकर दाई किथे, "कस लेड़गा, का होगे बेटा, तैं काबर अइसने कहत हस?" त लेड़गा बताथे, "दाई, मोर सब्बो संगवारी मन ह खेलत हे अउ मोला नी खेलान किथे, काबर कि मोर बिहाव नी होय।" त ओकर दाई किथे, "तेंह तो निच्चट लेड़गा हस बेटा, तेंह काहीच नी जानस। हमन तो तोर नानपन के बिहाव कर देहन, अउ तोर ससुरार तको हे।" लेड़गा ह बात ला सुन के अड़बड़ खुश हो जथे अउ पूछथे, "दाई, कोन गांव में हे मोर ससुरार ह? अउ कइसने दिखथे मोर बाई ह?" त ओकर दाई ह बताथे, "तैं ना बेटा, नानेच कुन रेहे हस 5 बछर के, त तोर हमन ह भांवर फिरवा दे रेहे हन। अउ नानकुन रिहिस त नोनी ह बने सुग्घर रिहिस हे, अउ ओकर नाव मैना हावय।" लेड़गा किथे, "दाई, चल, मैं ह अभीच्चे मोर ससुरार जाहूं अउ मोर बाई ल धर के लाहूं।" लेड़गा के दाई ह किथे, "कस लेड़गा बेटा, तेंह जस नाम अउ तस काम। कोनो ह अइसने लाने जाथे? तोर बाई ल लाने बर जाबे, त बने पठौनी करवा के जाबे। सगा सोदर, गांव परिवार सब ल धर के जाबे अउ बने बाजा रुंजी तको लेगबे।" त लेड़गा किथे, "नहीं दाई, मैं ह ओतका दिन ले नी अगोरंव, मेंह आजेच जाहूं अउ अपन बाई ल धर के लानहूं।" त ओकर दाई ह किथे, "सुन बेटा लेड़गा, अइसने अकेल्ला नी जाय, अउ ते जाबे त काय सुक्खा जाबे, रोटी पीठा धर के जाथे।" अतका बात ल सुन के लेड़गा ह रुसा गे अउ रिसा के अपन कुरिया भीतरी जाके कपाट ल दे दिस अउ खुसर गे। लेड़गा के दाई अउ ओकर बाबू अब्बड़ हाँक पारिस, "खोल बेटा, खोल लेड़गा, ते जइसने किबे तइसने करबो।" तभो लेड़गा नी खोलिस। त ओकर दाई ह किथे, "सुन बेटा लेड़गा, तैं ह काल बिहनिया चल देबे। मैं आज रात कन बने बने रोटी रांध देथंव, पपची रांध देथंव, खुरमी, ठेठरी, तेला धर के तोर ससुरार जाबे। ससुरार जाबे त सुक्खा थोड़ी जाबे।" अतका बात ल सुनिस, तहन लेड़गा ह फेरकल खोल के बाहिर आ गे अउ खुश होके अपन दाई ल पोटार दिस। अब लेड़गा ह अपन दाई करा किथे, "सहीच कहत हस दाई, मैं काली बर जाहूं?" त ओकर दाई किथे, "हव बेटा, तैं काली बर चल दे।" लेड़गा ह सुत गे। फेर रतिहा ओला नींद कहाँ आय? ओकर तो आँखी आँखी में ओकर बाईच ह झूलत रहय अउ सोचय मने मन में, "कइसना दिखत होही, कइसना होही।" होत बिहनिया कुकरा बासे के पहिली ह लेड़गा ह उठ गे अउ बने नहा धो तियार हो गे। ओकर दाई ह नवा कपड़ा ला दिस, तेला लेड़गा ह पहिन डरिस अउ रोटी पीठा ल बांध के ओकर दाई ह ओकर बर जोर दिस। अब लेड़गा पूछथे, "दाई, मेंह कति जाहूं, तैं बताए नइ हस मोर ससुरार कति हे?" त ओकर बाई ह किथे, "बेटा, तें हमर गांव ले सोझी जाबे अउ तरिया पार जगह ले जेवनी हाथ बर मुड़क जाबे अउ ओ कर ले नाक के सीध ला धरबे अउ जाबे, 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 अतका दूरिहा रेंगबे, जेन करा दिन ह बुड़ही, तेने करा ते ढार पड़ जाबे। उही ह तोर ससुरार गांव हरे। अउ जेन घर के पाछू में, जेन घर तीरन रात ह होही, तेने जगह रहि जाबे। उहीच घर ह तोर ससुरार घर हरे।" लेड़गा सुनिस तहाँ खुश हो जथे। त ओकर दाई ह चेताथे, "देख बेटा लेड़गा, जमाना बहुत खराब हे, तैं ह गरू पाँव जाबे अउ हरू पाँव आबे।" त लेड़गा किथे, "कइसे गरू पाँव जाहूं दाई?" "अरे बइहा, गरू पाँव जाबे अउ हरू पाँव आबे।" लेड़गा ह बने अपन दाई के गोड़ ल परिस, अपन बाबू के पाँव परिस अउ चल दिस ससुरार। अब जात जात तरिया पार में गिस त किथे, "मोर दाई ह गरू पाँव जाय केहे हे।" त एक ठा तरिया पार के बड़े चन पखना ल अपन मुड़ी में बोह लिस अउ चल दिस। अब कतना रहय मार लदलद ले गरू, लदलद लदलद करत बिचारा लदपथिया गे, पसीना छूटे ल धर लिस। तभो ले ससुरार जाय के खुशी म लेड़गा बिचारा मंझनिया के भोजन ल तको नइ करिस अउ चल दिस। दिन बुड़तहा बुड़तहा एक ठन गाँव के पार में पहुँच गे। अब वो ह फेर ओ जगह रेंगिस, तहान एक ठन घर जगिस, त पूरा दिन ह बढ़ गे, कुलुप अंधियार हो गे। उही करा पथरा ल पटक दिस अउ ओ घर के पिछोत पार में वो ह बइठ गे। घर के भीतरी ले आवाज आत रहय। उहाँ एक झन डोकरी अउ ओकर बेटी के आवाज ल सुनथे। आवाज ह बड़ नीक लागथे। लेड़गा जान डरिस, जरूर इहीच ह मोर ससुरार घर होही, अउ ये गोठियात ते ह मोर सास होही। दुनों झन दाई बेटी ह गोठियात रहय। ओकर दाई ह किथे, सुन बेटी, बने मंझनिया कन के बासी बाँचे हे, तेकर दू ठन अंगाकर रोटी रांध डर, अउ भाजी के साग रांध डर, अउ ते बने मिर्चा के चटनी पीस देबे। रोटी, भाजी अउ मिर्चा के चटनी ह बने लागही, रतिहा कन खा लेबो। ओकर बेटी ह रोटी ल बनाए बर बइठथे, रोटी के ह दू के जगह में तीन ठन बन जथे। त ओकर बेटी किथे, दाई, मेंह बनात रहें दू ठन, फेर नइ जानव कइसे तीन ठन हो गे। अब एक ठन रोटी ल उपराहा ल काय करबो? त ओकर दाई किथे, देख बेटी, उपराहा ल खान नहीं, सुबह कन हमला खंती कोने बर जाना हे। सुबह कन उही रोटी ल खा लेबो, अउ सागो ल एक कन बचा देबे, तहन उही ल खा खंती कोड़े जाबो। अइसे बात ल करके दुनों दाई बेटी रांधिस रोटी ल अउ खा के सुत गे। होत बिहनिया लेड़गा ह हाँक पारथे, कहाँ हो सास पारा? ए, कहाँ हो सास पारा? खोलव तो। डोकरी अकचका जथे, अई, बिहनिया बिहनिया ल कोन आगे? सास पारा कहिके हाँक पारत हे। अब दरवाजा ल खोलिस त देखथे, ये तो दमदम ले एक झन आदमी जात ह खड़े रहय। पूछथे, अरे कोन हरव? एकरा हाँक पारत हो तेहा? त कहिथे, या, चिन्हत नइ हस, मेंह तुँहर दमांद हरंव लेड़गा, पिछोतपुर ले आए हंव। अब डोकरी ह ऊपर ले नीचे ल देखथे, अई, कइसे चिन्हबो ददा? नानपन के देखे रहेन, दतकी बड़ रहेस तब के, अउ तेहा तिहा ठाड़ रूख असन होगेस, त मैं कइसे चिन्हूं? डोकरी ह बने अपन दमांद ल धर के लेगथे, हाथ गोड़ धोए बर पानी कांजी तको देथे। अब लेड़गा ह किथे, माँ दाई, कहीं खाए बर दे, अब्बड़ भूख लागत हे। डोकरी किथे, अतका बिहनिया ल काय देहूं बेटा, थोकन रुक जा, जेवन ल पकवात हंव, तहां बने खाबे। त लेड़गा किथे, वाह, रात कन के मोर बांटा के रोटी अउ भाजी साग नी बांचे, लान दे उही ल खाहूं। अउ खा खंती कोड़े बर भी तको जाना हे। अब डोकरी अइसने बात ल सुनथे तहां अकचका जथे, ये ददा, ते कइसे कहत हस? कहाँ के हमर घर में रोटी? त लेड़गा किथे, वाह, झांपी ऊपर ढांक के रखे तेला नी जानत हव? वो भाजी साग ह माढ़े मलिया म तेला लानव दुनों ल, खाबो तहान चलव खंती कोड़े जाबो। डोकरी अउ ओकर बेटी सुनिस दंग खा गे, ये कइसे जान डरिस? त कहिथे, कस गा दमांद बाबू, तैं जान पाड़े हरस का? अतेक अकन बात ल जान डरेस तेहा। लेड़गा तको दांव खेल के किस, हव, हम तो सबके मन के बात ल जान डरथन। ए तीर ती थोड़ी, हम लेड़गा हरन लेड़गा। बात ह ए नानकुन असन बात रहय, मंझनिया होत ले पूरा गांव में आगी असन बात ह बगर गे। जे पाय तेन कहय, अई, ओकर दमांद आय हो, देखत हो, जान पाड़े हरे, कोनो ह जाहू झन। काहीं काकरो मन में रही, कोनो भरमा भूत करे होहू, तेनो ल बता दिही। संझा के होत ले दू ठन अउ तीन ठन गांव बात ह आगी असन बगर गे। ओ मैना घर के दमांद आय ना, तेह जान पाड़े हरे, कोनो छ काहीं मत गोठियाहू ओकर आघू में। ददा, कोन ह का, कोनो कहीं करे कुराय होही, तेनो ल सरी मन के बात ल जान डरथे। अइसे तइसे कहत कहत बात ह बगर गे, अउ जान पाड़े ह अगल बगल गांव में बने प्रसिद्ध हो गे। एक दिन के बात ए, रानी माँ के हार ह चोरी हो गे। अतका महल ल खोजबीन करवइस, फेर कहाँ गिस ओ हार, कोनो नइ पात पाइस। राजा तको अब्बड़ खोजबइस। अब बात ह पहुंचत पहुंचत राजा कान म पहुंच गे। मंत्री किथे, राजा साहब, एक झन के दमांद हे मैना घर के, कुशालपुर में, ते ह जान पाड़े हरे, काहीं भी चीज गंवाए रही, कहीं चीज हो रही, तेला बता दिही, उही बला लेथन। सैनिक मन ला भेज के लेड़गा ल बलाइस। लेड़गा ला जइसने बलाए बर गिस, सैनिक मन ओकर जी धुकुर पुकुर हो गे। का हो गे भगवान, राजा के सैनिक मन आहे। सैनिक मन बताइस, रानी माँ, खार ह चोरी होगे हावय, तोला खोजे बर रानी माँ ह खाए पिए बर तियाग दे हे। लेड़गा ह राजा के महल में गिस अउ राजा जोहार भेंट कहिके किथे, का बात हे महाराज, मोला काबर बलाए हव? त राजा किथे, तोर बड़ नाम सुने हंव लेड़गा, रानी माता के हार ह गंवा गे हे। तैं हार ला खोज देबे त तोला मुँह मंगा इनाम दूहूं, अउ कहूं नइ खोजे पाएस त तोला मैं फांसी में लटका दूहूं। त लेड़गा किथे, हार ह रानी माँ गंवाइस राजा साहेब, मैं ह त खोज दूहूं, फेर नइ खोजहूं त तें मोला फांसी काबर लटकाबे, महूं ल दू-चार दिन के मोहलत त दे। त राजा ओला 4 दिन के मोहलत दे दिस। अब लेड़गा के खाना पीना बंद, वो तो अइसने सुने रहय ते बात ल कहे रहय, अब हार ल खोजय खोजय कहाँ, तब अब कइसे करय? अब किथे, चोरइया कोनो दूसर नइ आय महल में, कोनो न कोनो तीर तार के होही, पूछताछ करे लागही कहिके ओ रात कन त ओ सोचथे, दूसर ह चोरी करे बर नइ आय, त ओहा जे रानी माँ के सखी सहेली अउ परसेली रहिथे, तेकर मन के पछोत मन में जाथे। त दू झन चेली मन गोठियात रहिथे, अई हाय, जान पाड़े ह आ गे हे। ओ त अगमजानी किथे, बहिनी, जान डरही हमरे मन चोराए हन कहिके, त राजा हमन ल छोड़े नहीं, फांसीच ल दिही, नहीं दूनों हाथ ल कटवा दिही। तेकर ले अइसे करथन, ए हार ल काली हमन बगइचा म लेग के आमा पेड़ के तरी म लुका देबो। अउ कहि देबो, रानी माँ घूमे ल गे रिहिस होही त मिल गे कहिके, कम से कम जान हर बाँचही। अतका बात ल सुनिस लेड़गा होगे खुश, वाह, 4 दिन के मोहलत मांगे रहेंव, मोर काम तो एके दिन में बन गे। ओह आके चुपचाप सुत गे। अउ होत बिहनिया ओह राजा करा जाके किथे, राजा साहब, रानी माँ के हार ह मिल गे, चल मैं तोला देखाहूँ। सब दल बल ल धर के राजा गिस बगइचा में, अउ आमा पेड़ के तीरन ल खोजवाइस, इही करा होही, इही करा खोजा। सब झन खोजिस, रानी माँ के हार ह मिल गे। राजा ह भारी खुश, रानी माँ तको खुश। लेड़गा ल एक सुपा चांदी के सिक्का ल दिस। लेड़गा ह धर के घर आ गे। अतका खुश, अतका लेड़गा के नाम चारों मुड़ा बगर गे। अइसन तइसन रहत महीना, 2 महीना, 4 महीना निकल गे। गर्मी के दिन रहय, बियाहे के धान बोए के दिन आगे रहय, फेर पानी के एक ठा बूंद नइ गिरे रहय। सब कोती त्राही त्राही, धरती फट गे रहय। पानी गिरतिस त कहीं होतिस, न एक कन धान बर हल चले रहय, न कहीं हो रहय। गांव मन ह सब त्राही कर डरिस। गांव मन ह किथे, अब कोनो बिचारे नइ बनत हे, अब जान पाड़े करा जान। सब झन मिल के गिस ओकर जगह, कहिथे, तैं बता लेड़गा, कब पानी ह गिरही? काबर तेंह बहुत बिचारथस सब ला, तैं अगमजानी हरस। अब लेड़गा ह का करय, किथे, मोला 2 दिन के समय देवा, मैं तुमन ला बतात हूँ पानी ह कब गिरही कहिके। दूसरइया दिन होत बिहनिया अपन सब कपड़ा लत्ता समेट के लेड़गा ह भागे के तियारी कर लिस। तियारी करके ओहा मुंधरहा ल निकल गे। अब मुंधरहा ल जब निकलिस, निकलिस, ओला दिशा मैदान लाग गे। ओह एक करा बइठिस त नानकुन सरार में सूखा पर गे रहय, तेमा एक कनिक पानी रहय। अउ उही में मेचकी अउ मेचका गोठियात रहय, अब तो ये पानी गिरत नइ हे, इहाँ रहना बड़ मुश्किल हे, अब कइसे किए जाए? त एक ठा भिंदोल ह किथे, चिंता झन करो, आज संझा होत ले देखो कइसने घटा आही, वइसे मन मारे पानी गिरही कि पानीच पानी हो जाए। लेड़गा ह मेचका मन के बात ल सुन डरिस, ओकर दिल ह खुश होगे, किहिस, मोर जी ह बाँच गे रे। अउ अपन कपड़ा लत्ता धर के फेर घर कोती लहुटिस। अब एती घर कोती के मन कहत हे, ये लेड़गा कहाँ चल दिस, कपड़ा लत्ता धर के भाग गे। गांव भर में शोर उड़ गे रहय। जस लेड़गा ला देखिस, गांव भर के आदमी मन सकला गे, कस जी लेड़गा, कहाँ भाग गे रहे हस? डर्रा गेस का, पानी नइ पाएस त? त लेड़गा किथे, डर्राए नइ रहेंव, कपड़ा लत्ता धर के बिचारे बर गे रहेंव, कोन कोती पानी आही कहिके। सांझ कन देखहू, दिन बुड़तहा बेरा में रक्सौल कोती कइसना घटा आही तेला। अतका पानी गिरही, अतका पानी गिरही कि सब नंदिया नरवा एक हो जाही। अउ अपन अपन खेत के मुड़ी ला बांध दे रहव कहिके। अउ जस किहिस बात ओह तइस संझा कन बेरा होइस, अइसे झमझम झमझम पानी गिरिस कि पूरा गांव, पूरा नगर, पूरा राज्य ह पानी पानी हो गे। सब झन ह जान पाड़े के बात ल मान गे कि वाकई म ओह अगमजानी अउ जान पाड़े कहिके। दूसरइया दिन बिचारा लेड़गा ह अपन सास करा बिदा लिस अउ अपन घर कोती रेंगिस। दार भात चुर गे अउ मोर कहानी पुर गे। ये किस्सा आप मन ला कइसे लागिस, मोला कमेंट करके जरूर बताहू। अउ अभी तक सब्सक्राइब नइ करे होहू त मोर चैनल सीजी स्कूल योगेश्वरी साहू ला सब्सक्राइब जरूर करहू। राम राम अउ जय जोहार।